आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में पूनम डोगरा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे जलवायु परिवर्तन दी चुनौती कन्नै निब्बड़ने दा सभनें शा असरदार, निग्गर ते तगड़ा तरीका ऐ हर माह्नू आसेआ अपने रोज ध्याड़े दे जीवन व्यवहार च बदलाव आह्नना। केंद्री हथेआरबंद पुलस बल च कांस्टेबल जनरल ड्यूटी लेई मतेहान दा पेपर हून अंग्रेजी ते हिंदी दे इलावा 13 क्षेत्रीय भाशाएं च बी दित्ता जाग। उधमपुर च कल इक पुलै दे ढेई जाने आह्ले मामले च सरकारै डीसी उधमपुर हुंदी अगुवाई च हादसे दी जांच दा हुक्म जारी कीता ऐ, जेह्दे च इक बच्ची दी मौत होई गेई ते 62 लोक जख्मी होई गे हे। ते पिछले 24 घैंटें दौरान मुल्खै च कोरोना दे 10,753 नमें मामले दर्ज कीते गे न। इस दौरान 6628 कसरी नरोए बी होए न। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे जलवायु परिवर्तन आह्ले संकट दा मुकाबला करने लेई असें सब्भनें गी किट्ठे रलियै सांझे तौरा पर जतन करने दी लोड़ ऐ। जलवायु परिवर्तन दी चुनौती बारै विश्व बैंक आसेआ लोआए गेदे इक सम्मेलन गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे दुनिया भरै च लोक जलवायु बदलाव दे संकट बारै सुनदे ते गल्ल बी करदे न, पर उनेंगी एह् नेईं पता होंदा जे एह्दा सामना करने आस्तै ओह् केह्-केह् करी सकदे न। मोदी होरें कुल संसारी नेताएं गी आखेआ जे जिसलै आम लोक बी अपने रोजमर्रा दे कम्म करदे होई इस गल्लै गी मसूस करङन जे ओह् बी जलवायु परिवर्तन आह्ले संकट कन्नै निब्बड़ने च अहम भूमिका नभाई सकदे न, तां एह्दा पर्यावरण उप्पर बड़ा सार्थक असर पौग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे बड़ी लोड़ ऐ जे आम लोकें गी इस बारै उंदी भूमिका गी लेइयै जागरूक बनाया जा। प्रधानमंत्री मोदी ते संयुक्त राष्ट्र महासचिव हुंदे आसेआ पिछले ब'रे अक्तूबर म्हीने शुरू कीते गेदे मिशन लाइफ दे बारै च बोलदे होई मोदी होरें आखेआ जे एह्दा मकसद जलवायु परिवर्तन दा सामना करने लेई मते शा मते लोकें गी इस मुहिम कन्नै जोड़ना ऐ। उनें आखेआ जे इस चुनौती दा मुकाबला छड़ा गल्लबात दे मेजें पर बेहियै नेईं, सगुआं जमीनी सतह उप्पर अपने रोजमर्रा दे जीवनै च अपनियें आदतें च बदलाव आह्नियै कीता जाई सकदा ऐ। केंद्री गृह मंत्रालय ने इक ऐतिहासिक फैसला लैंदे होई केंद्री हथेआरबंद पुलस बल दे कांस्टेबल जनरल ड्यूटी दे मतेहान अंग्रेजी ते हिंदी दे अलावा हून 13 होर क्षेत्रीय भाशाएं च आयोजित करने दी मंजूरी देई दित्ती ऐ। एह् फैसला गृहमंत्री अमित शाह हुंदी पैह्ल उप्पर मकामी नौजवानें दे केंद्री हथेआरबंद पुलस बल कन्नै मते थमां मते जुड़ने ते क्षेत्रीय भाशाएं दे विकास लेई लैता गेआ ऐ। हिंदी ते अंग्रेजी दे अलावा हून एह् मतेहान आसामी, बंगाली, गुजराती, मराठी, मलयालम, कन्नड़, तमिल, तेलुगु, उड़िया, उर्दू, पंजाबी ते मणिपुर ते कोंकणी भाशाएं च लैता जाग। गृह मंत्रालय ने गलाया ऐ जे 1 जनवरी 2024 थमां एह् फैसला लागू होई जाग। इस फैसले कन्नै हून लक्खां नौजवान अपनी मां बोली ते क्षेत्रीय भाशाएं च मतेहान देई सकङन। कांस्टेबल जनरल ड्यूटी मती तरजीह आह्ले इस मतेहान दा आयोजन स्टाफ सिलेक्शन कमीशन आसेआ पूरे देशै च कीता जंदा ऐ। तोआईं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी इस ऐतिहासिक फैसले दी सराहना कीती ऐ। गृहमंत्री हुंदे ट्वीट उप्पर अपनी प्रतिक्रिया दिंदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गलाया जे एह् फैसला नौजवानें गी विकास दियें नमियें उंचाइयें तगर डुआरी भरने च मदद करग। उनें गलाया जे इस फैसले करी हून नौजवान अपनी मां बोली ते क्षेत्रीय भाशाएं दे राहें अपने सुखने साकार करी सकङन ते देश दी सेवा च योगदान देई सकङन। इलैक्ट्रानिक्स ते सूचना प्रौद्योगिकी राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर होरें आखेआ ऐ जे तरमीम कीते गेदे IT नियमें दे तैह्त इंटरनेट उप्पर सट्टेबाजी ते ओह्दे आंगर दी नुकसानदायक समग्री दी खुल्ल नेईं दित्ती जाग। उनें आखेआ जे सरकारै इंटरनेट दा इस्तेमाल करने आह्लें गी होई सकने आह्ले कुसै बी नुकसान गी घट्ट करने ते कन्नै इस गल्लै गी यकीनी बनाने लेई इक रूपरेखा त्यार कीती ऐ, जेह्दे नै इंटरनेट गी सुरक्षित ते बसाह भरोसेजोग बनाया जाई सकै। मंत्री होर कल ट्विटर स्पेस पर तरमीम कीते गेदे IT नियम 2021 पर सूचना ते प्रसारण मंत्रालय दी वरिष्ठ सलाहकार कंचन गुप्ता हुंदे कन्नै गल्लबात करा'रदे हे। उनें आखेआ जे ऑनलाइन खेढने लेई उपलब्ध गेमां बड़ियां दिलचस्प ते रोमांच पैदा करने आह्लियां होंदियां न ते इंदी लोकप्रियता बड़ी मती बधदी जा करदी ऐ। उनें गलाया जे उआं बाकी सब्भनें खेड्डें दी इंटरनेट पर खुल्ल ऐ, छड़ा उनेंगी छुड़ियै जिंदे पर सट्टा जां पैहा लाया जंदा ऐ, लोकें गी जिंदी आदत लग्गी जंदी ऐ ते जेह्ड़ियां बच्चें लेई नुकसानदायक न। उधमपुर जिले च कल पैदल टुरने आह्ला इक पुल ढेई पौने दी घटना च जख्मी होई दी 9 ब'रें दी इक कुड़ी दी मौत होई गेई ऐ। एह् हादसा कल जिले दी बेमी संगम थाह्र बसाखी आह्ले इक कार्यक्रम दौरान होआ ते एह्दे च केईं बच्चें सनें 62 लोक जख्मी होए। अनु कुमारी नांऽ दी इस बच्ची गी माहिराना इलाज लेई जीएमसी जम्मू रैफर कीता गेआ हा, जित्थें जख्में दी पीड़ नेईं जरदे होई उन्नै दम त्रोड़ी दित्ता। पुलै पर बड़ी मती भीड़ होने दी वजह कन्नै कल एह् पुल ढेई पेआ हा। सरकारै डिप्टी कमिशनर हुंदी अगुवाई च इस घटना दी जांच दे हुक्म दित्ते न। आकाशवाणी आसेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात कार्यक्रम उप्पर इक विशेष श्रृंखला शुरू कीती गेदी ऐ, जेह्ड़ी प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दे इस अप्रैल म्हीने 100 एपिसोड पूरे होई जाने दे सरबंधै च चलाई जा करदी ऐ। इस श्रृंखला दी 63मीं किश्त च इस बारी आओ सुनचै प्रधानमंत्री हुंदे आसेआ मन की बात दी उस कड़ी दा इक लौह्का जनेहा अंश, जेह्दे च उ'नें कोरोना शा बचाऽ लेई इक दूए कोला सुरक्षित छिंडा बनाई रक्खने ते जरूरी एहतियात बरतने दी अपील कीती ही। 2020 ब'रे दे मार्च म्हीने कुसै ने सोचे दा बी नेईं हा जे कोरोना महामारी दी मार इन्ने लम्मे अरसे तोड़ी जारी रौह्ग। 29 मार्च 2020 गी प्रसारित अपने मन की बात कार्यक्रम च प्रधानमंत्री होरें इस बारै विचार सांझे करदे होई आखेआ हा। कोरोना वायरस से लड़ने का सबसे कारगर तरीका सोशल डिस्टेंसिंग है, लेकिन हमें ये समझना होगा कि सोशल डिस्टेंसिंग का मतलब सोशल इंटरेक्शन को खत्म करना नहीं है। वास्तव में यह समय अपने सभी पुराने सामाजिक रिश्तों में नई जान फूंकने का है, उन रिश्तों को तरोताजा करने का है। एक प्रकार से ये समय हमें यह भी बताता है कि सोशल डिस्टेंसिंग बढ़ाओ और इमोशनल डिस्टेंस घटाओ। डोगरी कवित्री प्रोमिला मन्हास होरें गी प्रोफेसर रामनाथ शास्त्री स्मृति पुरस्कार 2023 कन्नै सम्मानित कीता गेआ ऐ। एह् सम्मान उंदे डोगरी कविता संग्रैह फुल्लें लदोई रात रानी लेई दित्ता गेआ ऐ। उआं ते प्रोमिला मन्हास अपने बचपन ते जवानी दे समें थमां गै कवितां लिखदियां आइयां न, पर इक संग्रैह दे रूपै च इनें कविताएं गी पैह्ली बारी प्रकाशत कीता गेआ ऐ। प्रोफेसर रामनाथ शास्त्री स्मृति पुरस्कार शास्त्री हुंदी सुच्ची सम्यालै च 2014 थमां उंदे परिवार आह्लें पासेआ नमें लखारियें दा उत्साह बधाने लेई दित्ता जंदा ऐ, जेह्दे च इक मोमेंटो, इक शाल ते 21,000 रपेऽ दी रकम शामल ऐ। एह् पुरस्कार पद्मश्री प्रोफेसर रामनाथ शास्त्री हुंदे जन्म ध्याड़े यानी 15 अप्रैल गी दित्ता जंदा ऐ। डोगरी संस्था जम्मू च लोआए गेदे अज्जै दे इस कार्यक्रम च डोगरी संस्था दे प्रधान प्रोफेसर ललित मगोत्रा, शास्त्री हुंदे पुत्तर अजीत खजूरिया, प्रोफेसर वीणा गुप्ता ते उंदे अलावा खरी मती गिनतरी च कला ते साहित्य दे क्षेत्र दियां केई नामचीन हस्तियां बी शामिल हियां। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। मुल्ख भरै च चलाए जा करदे कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 220 करोड़ 66 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। पिछले 24 घैंटे दौरान मुल्ख च कोविड रोधी 397 टीके लाए गे न। कोविड महामारी करी मुल्ख च अजें तगर 5,31,091 मरीजें दी मौत होई चुकी दी ऐ। कोविड शा ब्हाल होने दी दर हून 98.69 फीसद होई गेदी ऐ। पिछले 24 घैंटे दौरान मुल्ख च कोरोना वायरस दे 10,753 नमें मामले सामने आए न, जिनेंगी रलाइयै कोविड दे सक्रिय मामलें दी गिनतरी बधियै 53,720 होई गेई ऐ। तोआईं केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कल कोरोना वायरस दे 151 नमें मामले सामने आए न, जिंदे चा 57 मामले जम्मू डिवीजन थमां ते 94 मामले कश्मीर घाटी थमां न। नाशरी ते बनिहाल बश्कार राश्ट्री जरनैली सड़क NH 44 गी चैड़ा करियै कन्नो-कन्नी च'ऊं गड्डियें दे लंघने जोग बनाने दा कम्म युद्ध स्तर पर जारी ऐ। एह्दे किश हिस्सें च सुरंग ते पुल बनाने दे कम्मै च किश सबूरे करी लैते गेदे न ते किश दा कम्म तोड़ चाढ़ने दे कोल-कोल ऐ। इस्सै चाल्ली रामबन जिले च करोल थाह्र चन्हां दरेआ पर बने दे मजूदा जैसवाल पुल कन्नै बनाए गेदा 119 मीटर कोला लम्मा ते 12 मीटर चैड़ा पुल बी बनियै लगभग त्यार ऐ ते तौले गै इसी गड्डियें दी आओजाई लेई खोह्ल्ली दित्ता जाग। इस बारै आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई पुलै दे निर्माण च शामल एह्दे स्ट्रक्चर इंजीनियर नफीस बानी होरें दस्सेआ। ये जो ब्रिज है ऑलमोस्ट कंप्लीट है और हम इस ब्रिज को जो है ट्रैफिक मूवमेंट के लिए ओपन कर देंगे। इससे क्या होगा, जो हमारा ट्रैफिक जैमिंग का मसला है करोल एरिया में, वो खत्म हो जाएगा और लोग जो है राहत की सांस ले पाएंगे। जो ट्रैफिक, आने वाले कुछ दिन में हम इसको ओपन कर देंगे। Thank. Motor दुर्घटना दावें कन्नै सरबंधत इक विशेष लोक अदालत दा सरिस्ता अज्ज किश्तवाड़ च कीता गेआ। 15 मामले निर्णय लेई पेश कीते गे। इस ब'रे 13 मई गी बी राश्ट्री लोक अदालत दा आयोजन कीता जाग। एह्दे बारै जानकारी दिंदे होई किश्तवाड़ दे सैशन जज होरें दस्सेआ। ये तकरीबन हर 2 या 3 माह के बाद होती है, लेकिन इस बार जो है हमें ऊपर से जो हाई कोर्ट से एक शेड्यूल आता है, उसके मुताबिक जो आज की लोक अदालत है, ये स्पेशल लोक अदालत थी सिर्फ MACT cases के लिए। अगली जो लोक अदालत है, जो नेशनल लोक अदालत है, वो 13 मई को हो रही है। 13 मई के लिए हमें काफी क्लेम पिटीशन जो हैं एडवोकेट्स ने रखवाई हैं। कठुआ जिले दी बसोहली तसील दी कला ते संस्कृति दा बड़ा मोकला ते समृद्ध इतिहास ऐ। बसोहली च पाल राजाएं दे शासनकाल च बी केईं राजाएं बड़े गै शैल मैह्लें दा निर्माण कीता, पर समें दे कन्नै इ'नें ऐतिहासिक इमारतें दी लोड़चदी दिक्खभाल नेईं होने करी एह् खराब होई गेइयां। अज्ज दे समें च एह् मैह्ल आकर्शक दा केंद्र बनी सकदे न, जेकर सरकार इ'नें इमारतें दा पुनर्निर्माण करे तां जे एह् थाह्र सैलानियें दे सैर-सपाटे दा मुक्ख केंद्र बनी जाग। पुंछ दे डिप्टी कमिशनर हुंदे निर्देश अनुसार विशेष जांच टीम ने पुंछ दे बड़े सारे सरकारी दफ्तरें, जिंदे च जल शक्ति विभाग, पीडब्ल्यूडी, सिंचाई ते हाड़ नियंत्रण विभाग, बागवानी, सीएमओ दफ्तर ते होर दूए दफ्तरें च मलाजमें दी मजूदगी दा जायजा लैता। टीम ने हर इक मलाजम दी बायोमैट्रिक अटैंडेंस दा बी निरीक्षण कीता। एह्दे मगरा टीम ने इक तफसीली रिपोर्ट त्यार करी डिप्टी कमिशनर हुंदे अग्गें पेश कीती। साढ़े संवाददाता अनुभव मिस्री हुंदे कन्नै गल्ल करदे होई एडीसी पुंछ ताहिर मुस्तफा मलिक होरें गलाया जे प्रशासन गी मलाजमें दी दफ्तरें शा गैर मजूदगी दियां बड़ियां शकैतां मिला'रदियां हां ते इस्सै लेई साढ़ी टीम ने दफ्तरें च दौरे लाए। उ'नें गलाया जे जांच दल भविक्ख च बी इ'यै प्रक्रिया गी जारी रक्खग तां जे लोकें गी दफ्तरें च मलाजमें दी गैर मजूदगी करी दिक्कतें दा सामना नेईं करना पवै। ते अखीरै च खास-खास खबरें इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे जलवायु परिवर्तन दी चुनौती कन्नै निब्बड़ने दा सब्भनें शा असरदार तरीका ऐ हर माह्नू आसेआ अपने रोज ध्याड़े दे जीवन व्यवहार च बदलाव आह्नना। केंद्री थेहारबंद पुलस बल च कांस्टेबल जनरल ड्यूटी लेई मतेहान दा पेपर हून अंग्रेजी ते हिंदी दे अलावा 13 क्षेत्रीय भाशाएं च बी दित्ता जाग। उधमपुर च कल इक पुलै दे ढेई जाने आह्ले मामले च सरकारै डीसी उधमपुर हुंदी अगुवाई च हादसे दी जांच दा हुक्म जारी कीता ऐ ते पिछले 24 घैंटे दौरान मुल्खा च कोरोना दे 10,000 कोला मते मामले दर्ज कीते गे न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।